अस्सलाम वालेकुम। मैं उम्मीद करती हूँ आप लोग दुनिया के किसी भी खित्ते में इस चैनल को देख रहे हों, इंशाल्लाह खैरियत से होंगे। दोस्तों, आपको वीलॉग पसंद आए तो इसे लाइक ज़रूर कर दिया कीजिए, क्योंकि यूट्यूब उन्हीं वीलॉग्स को आगे बढ़ाती है जिनमें ज़्यादा लाइक्स हों। और आइए अब जिक्र एक शख्सियत का जिसे आप कभी भुला नहीं सकते। ज़बान में लुकनत और व्हील चेयर पर बैठे, आंसुओं से लबरेज, चुपचाप खलाओं में घूरते हुए एक शख्स से मिलते हुए मैं उस मेहदी हसन को तलाश करती रही जो कभी लफ्ज़ों और सुरों से अटखेलियां किया करते थे और महफिल में मौजूद उनके परिस्तार उनकी आवाज़ की उठान, लय और सोज और तान पर झूम झूम जाते थे। जी हाँ, मैं ये जिक्र कर रही हूँ फिल्मी गीतों, नीम क्लासिकी मौसीकी और गज़ल की गायकी को बामे उरूज तक ले जाने वाले एक बहुत ही मोतबर और मुनफरिद नाम मेहदी हसन का, जिनकी आवाज़ 5-6 दिहाइयों तक मकबूलियत के ऐवानों में गूंजती रही। मेहदी हसन से मेरी ये मुलाकात उनकी वफ़ात से चंद बरस कबल लाहौर में हुई, जहाँ वो अपने साहबजादे के साथ मुकीम थे। उनके साहबजादे ही उनकी देखभाल कर रहे थे, वही उनकी व्हील चेयर वगैरह इधर से उधर लाते थे। मैं जब मिलने गई तो वही उन्हें लेकर आए। घर जो था, मैं ज़रा देखकर थोड़ी सी मुझे दुख हुआ, क्योंकि ये घर यकीनन मेहदी हसन के शायान शान नहीं था। मेहदी हसन की बहुत ही मोहब्बत और मेहरबानी थी कि उन्होंने मुझे मिलने का वक्त दिया, क्योंकि फालिज से वो पूरी तरह सेहतयाब नहीं हो पाए थे। मैं ये चाहती थी कि मैं दुनिया मौसीकी के इस बड़े नाम और जो एक मुल्क की तारीख़ है उनकी कुछ यादें समेट लूँ। लेकिन जब मैं उनसे मिलने उनके घर गई, उनके घर नहीं, उनके साहबजादे के घर जहाँ वो मुकीम थे, तो दौरानी गुफ्तगू मुझे महसूस हुआ कि उनकी यादें उनका साथ छोड़ती चली जा रही थीं। उन्होंने गाने की भी बहुत कोशिश की, मुझे चाहते थे कि मुझे कुछ गा कर भी सुनाएं, क्योंकि मैंने भी उनसे बार बार यही दरख्वास्त की कि हमारे सामईन को कुछ सुना दीजिए। यकीन जानिए, जिस वक्त उन्होंने गाने की कोशिश की और वो गा ना पाए, उस वक्त मेरा दिल बिल्कुल कट कर रह गया। और मुझे ये लगता है कि ग़ालिबन ये उनकी आखिरी गुफ्तगू थी, क्योंकि उनकी सेहत इतनी अच्छी नहीं थी। वो फालिज के असर से पूरी तरह सेहतयाब नहीं हो पाए थे। मीडिया से उनकी ये आखिरी गुफ्तगू हमारा एक सरमाया है। मेहदी हसन आज हम में मौजूद नहीं हैं, लेकिन उनकी आवाज़ आज भी हमारे कानों में गूंज रही है। मेहदी हसन साहब, शहनशाही गजल कब से कहा जाने लगा आपको? कुछ अंदाजा है, कुछ याद है कि किस गजल के बाद आपको शहनशाही गजल कहा जाने लगा? किस गजल के बाद आपको शहनशाही गजल कहा जाने लगा? हाँ, इस गजल के बाद नहीं, गजलें तो बहुत है, बहुत गाई मैंने। कुछ गजलों की आपने मौसीकी भी खुद तरतीब दी थी। कुछ गजलों की आपने मौसीकी भी खुद ही तरतीब दी है। नहीं, ये वजन डाला मैंने मेरे डायरेक्टर को, वो बनाए और मैं गाऊं। मैंने सुना है फैज अहमद फैज की जो गजल थी, चले भी आओ के गुलशन का कारोबार चले, इसकी मौसीकी आपने खुद तरतीब दी थी? नहीं, शायर है इसके। गुलों में रंग भरी बादे नौबहार चले, ये फैज अहमद फैज। इसकी फिर मौसीकी किसने तरतीब दी थी? इसकी मौसीकी मेरे बड़े भाई पंडित गुलाम कादिर। कोई याद है कोई मौसीकार किसी की धुन, कोई किसी मौसीकार की धुन आपको बहुत अच्छी लगी हो? मौसीकार तो ये
احمد فراز صاحب کی چند غزلیں بہت اچھی لگی مجھے. اب جیسے وہ اب کے ہم بچھڑے تو شاید کبھی خواب ملے، جس طرح سوکھے ہوئے پھول کتابوں میں ملے. مہدی حسن صاحب، آپ نے گانا کب سے شروع کیا؟ گانا میں نے یہ تو میں 5-6 سال کا تھا تو گانے لگا تھا اور ٹھیک ٹھاک گانے لگا تھا. کلاسیکل، لائٹ کلاسیکل، ساتھ ساتھ فلمی گانے شروع ہو گئے. پہلے آپ نے فلمی گانے گائے تھے یا پہلے آپ ریڈیو پہ آئے تھے؟ پہلے ریڈیو کراچی. اب کے ہم بچھڑے تو شاید کبھی خواب ملے، یہ ریڈیو غزل ہے. جس طرح سوکھے ہوئے پھول کتابوں میں ملے. کچھ آواز بیٹھ گیا میرا، پتہ نہیں کیوں. نہیں، آپ کی آواز بالکل ٹھیک ہے. نہیں، بالکل ٹھیک نہیں ہے. آپ گنگنا کے دیکھیے، آپ کو لگے گا بالکل ٹھیک ہے. گنگنا کے دیکھا تھا میں نے، بات کرنے سے پتہ لگ گیا. اب آپ گانے والے ہیں نا، اصل میں تھوڑی سی نزاکت ہے آپ کو. ماشاءاللہ آواز آپ کی بالکل ٹھیک ہے. نہیں، آواز بیٹھ گئی ہے. مجھے تو بالکل مہدی حسن صاحب آپ کی وہی پرانی آواز لگ رہی ہے. آپ کو لگ رہی، لیکن میں محسوس کر رہا ہوں کہ کچھ بیٹھ گئی ہے. یا تو موسم کی وجہ سے بیٹھی ہے یا کوئی اور وجہ ہوگی. اچھا یہ بتائیے کہ آپ کے بارے میں کوئی یہ کہتا ہے کہ سر آپ کو اللہ کی طرف سے ملا، کوئی کہتا ہے سوز بہت ہے، کوئی کہتا ہے آپ فقرے کی بانٹ بہت اچھی کرتے ہیں، غزل کو بالکل سمو لیتے ہیں اپنے اندر. آپ خود کیا سوچتے ہیں؟ ہاں، نہیں، یہ بات بھی ٹھیک ہے کہ غزلیں جو ہے خود اپنے اوپر تعریف کرتا ہوں، مفہوم اس کا لیتا ہوں پہلے اور پھر موڈ بنا کر پھر گاتا ہوں. اب یہ جو غزل ہے، اب کے ہم بچھڑے تو شاید کبھی خواب ملے، جس طرح پھول کتابوں میں ملے، جس طرح سوکھے ہوئے پھول کتابوں میں ملے. آپ کو کچھ اندازہ ہے مہدی حسن صاحب کہ 4 عشروں تک، 4 دہائیوں تک آپ فلمی دنیا کے بے تاج بادشاہ تھے؟ کہتے ہیں لوگ، لیکن میں نہیں سمجھتا، کیونکہ ابھی بہت دور دنیا بہت آگے چلی گئی، ہم پیچھے پڑے ہوئے. نہیں، یہ کیسے ہو سکتی؟ یہ احساس آپ کو کیسے ہوا؟ یہ احساس ہوا کہ غزلیں جو گائی میں نے وہ نئی بھی ہے لیکن پرانی بھی ہے. پرانی غزلیں نمبر لے گئی. اب جیسے احمد فراز صاحب کی غزل جو ہے یہ اب کے ہم بچھڑے تو کبھی شاید کبھی خوابوں میں ملے، کبھی خوابوں میں ملے، جس طرح سوکھے ہوئے پھول کتابوں میں ملے. مہدی حسن صاحب، اس غزل کے ساتھ کوئی واقعہ، کوئی ایسوسیشن؟ اس غزل کے ساتھ کیونکہ آپ نے یہ غزل بہت
आपने बहुत दफा ये दोहराया है कि आपको ये बहुत पसंद है, हमें थोड़ी सी गुनगुना के तो सुनाइए, है थोड़ा सा गुनगुनाइए। गुनगुनाना तो फिर मुश्किल हो जाएगा मुझे, मेरे लिए, और गाने पे आया तो गा भी लूं। प्लीज गाइए ना थोड़ा सा। ये बात है। कुछ गाइए, चलिए ये गजल नहीं कुछ और है कुछ और, अगर ये गजल नहीं तो कुछ और गुनगुना के गा के, लोग सुनना चाहते हैं आपको गाते हुए, आपको गुनगुनाते हुए। आवाज बैठ गया मेरा। हारमोनियम है? हारमोनियम है लेकिन दूर है जरा। हारमोनियम आ जाए सामने तो फिर खान साहब कुछ गुनगुनाएंगे? फिर शायद गा लूं। ला सकते हैं हारमोनियम? यहाँ नहीं, कराची में। कराची है? जी, वाह वाह, लेके आएंगे मामू। बहुत नजदीक बताया। तो और क्या, कराची में लेके आएंगे अभी। आप खान साहब का हथियार कराची भुलाए हैं। खान साहब हारमोनियम आपके साथ नहीं रहता, वो तो आपका बच्चा है। हाँ बिल्कुल साथ ही होता, लेकिन आज पता नहीं क्या वजह है। अच्छा ये बताइए कि आपने इतने फिल्मी गाने गाए और बहुत से मौसीकारों के साथ काम किया आपने, जाहिर है कि मुख्तलिफ धुनें, आपने मुख्तलिफ धुनों पर मुख्तलिफ मौसीकारों के साथ गाया, तो किस मौसीकार से आप बहुत मुतासिर हुए? फैज साहब की गजल नंबर ले गई, गुलों में रंग भरे बाती न बाहर चले, चले भी आओगे गुलशन का कारोबार चले। यानी गजल है, नजर मिलते ही दिल की बात का चर्चा न हो जाए, कहीं ऐसा न हो जाए, कहीं वैसा न हो जाए। कोई फिल्मी गाना आपको याद हो? आप जब मेहदी हसन साहब, जब आप फिल्मी गाने गाते थे तो क्या आप फिल्मों की जो वो सिचुएशन थी उसके बारे में मालूम करते थे? हाँ जी, बिल्कुल सिचुएशन मालूम करके ही गाता था मैं। म्यूजिक डायरेक्टर पहले बताता था कि मेरा गाना इस सिचुएशन पे है, तो और क्या आप ये भी मालूम करते थे कि ये गाना किस पे पिक्चराइज किया जाएगा स्क्रीन पे? ये जरूरी था, ये मालूम करना जरूरी था। इसके बगैर तो आगे गाड़ी चलती नहीं थी कि किसकी आवाज है, कौन गाएगा। फिर लोग म्यूजिक डायरेक्टर बताते थे कि आपने वहीद मुराद की आवाज में गाना गाना है। तो ये भी मुश्किल था काम कि पहले आवाज बनानी, कि वहीद मुराद की क्या आवाज क्वालिटी क्या थी। तो इस तरह मुश्किल पड़ता था काम। तो गाई है मैंने बहुत से गजलें। तो खान साहब, बहुत से अदाकारों पे आपके गाने पिक्चराइज हुए फिल्मों में। आपको स्क्रीन पे देखकर कभी आपने ये महसूस किया कि नहीं, जो मैं चाहता हूँ, जो जज्बात मैंने समोए हैं इस गाने में, वो ये अदाकार अदा नहीं कर पा रहा, कभी ऐसा महसूस हुआ? जी हाँ, इसमें वो ऐसा किया है कि लोगों ने खुद बता दिया कि ये नहीं, जो आप गाते हैं वो गाना नहीं है, ये आवाज क्वालिटी और है, आप और तरीके से गाते हैं।
آخر پھر میں نے کہلوا لیا کیسے گاتا ہوں بھائی، بتاؤ ذرا مجھے. تو لوگوں نے گا کر بتایا. تو بہت سے گانے تو ایسے پکڑے میں نے. جب لوگوں نے گایا تو پھر میں نے شعر ہو گیا میں. مثلا کچھ یاد ہے کون سا؟ یہی گلوں میں جو ہے باتیں نہ باہر چلے، یہ غزل پوچھی میں نے لوگوں سے. لوگوں نے بتایا کہ ہاں ٹھیک ہے جی، آپ ٹھیک کہہ رہے. تو پھر گائی میں نے اور اچھی طریقے سے گائی. یہ جب آپ نے میری حسن صاحب، یہ جو آپ کا گانا تھا کہ زندگی میں تو سبھی پیار کیا کرتے ہیں، میں تو مر کر بھی میری جان تجھے چاہوں گا، بے اندازہ مقبول ہوا تھا. اور شاید یہ کہنا غلط نہ ہو کہ اس نے مقبولیت کے سارے ریکارڈ توڑے تھے. زیادہ ہوا تھا یہ. زندگی میں تو سبھی پیار کیا کرتے ہیں. گاتے ہوئے آپ کیا سوچ رہے تھے؟ میں تو مر کر بھی میری جان تجھے چاہوں گا. تو یہ کچھ یاد ہے کہ کیا سوچ رہے تھے گاتے ہوئے؟ ہے. کچھ یاد ہے کہ گاتے وقت کیا سوچ رہے تھے کہ یہ کتنا ایک لیجنڈری ایسا گانا گانے جا رہے ہیں آپ جو رہتی لوگوں کو یاد رہے گا ہمیشہ ہمیشہ؟ ہاں، اگر آواز کام دے جائے گا تو سنا دوں گا میں، لیکن نہیں، بات ابھی بن نہیں رہی ہے. وائس کوالٹی ساتھ نہیں دے رہی ہے. میری حسن صاحب، موسیقی کی دنیا میں بڑا طویل سفر ہے آپ کا. مڑ کے پیچھے دیکھتے ہیں تو کیسا لگتا ہے؟ ہاں، تو میں کیا اس بات کا جواب کیا دوں؟ اس کا جواب تو ہے نہیں. فخر محسوس کرتے ہیں؟ ہاں، نہیں، فخر تو میں محسوس کرتا ہوں. گا لیا میں نے. کبھی سوچتے ہیں کہ جس مقام پہ آپ پہنچے ہیں کوئی اور نہیں پہنچ سکا؟ ہاں، یہ بھی ہے. یہ بھی آیا ذہن میں. نہیں، طبیعت خراب ہو رہی یار. طبیعت کیا ہوا؟ یہی بندے کا گڑبڑ ہو رہی ہے. چائے سے صحیح ہو جائے گا گلا آپ کا. ہے؟ چائے پلاؤں آپ کو؟ چائے شاید ہے نہیں. زندگی میں تو سبھی پیار کیا کرتے ہیں، میں تو مر کر بھی میری جان تجھے چاہوں گا. تو ملا ہے تو یہ احساس ہوا ہے مجھ کو، یہ میری عمر محبت کے لیے تھوڑی ہے. ایک ذرا سا غم دورہ کا بھی حق ہے جس پر میں نے وہ سانس تیرے لیے رکھ چھوڑی ہے. ایسے ہی تو ملا ہے تو یہ احساس ہوا مجھ کو، یہ میری عمر محبت کے لیے تھوڑی ہے. ایک ذرا سا غم دورہ کا بھی حق ہے جس پر میں نے وہ سانس بھی تیرے لیے رکھ چھوڑی ہے. بڑی اچھی غزل لکھی ہے یہ قتیل شفاعی صاحب نے. زندگی میں تو سبھی پیار کیا کرتے ہیں. اور کوئی میرے ساتھ حسن صاحب اور کچھ یاد آ رہی ہے، کوئی اور غزل جو آپ کو اچھی لگی ہو؟ ایک اور جس کو میں بھی پسند کرتا ہوں، آپ کے ہم بچھڑے تو شاید کبھی خواب ملے. احمد فراز صاحب کی. احمد فراز. آپ کے ہم بچھڑے تو شاید کبھی خواب میں ملے. آپ کے ہم بچھڑے تو شاید
कभी ख्वाबों में मिले, जिस तरह सूखे हुए फूल किताबों में मिले। बड़ी अच्छी गजल लिखी है कतील शवाई साहब ने। आपको क्या लगता है जो आपकी गजल थी गुलों में रंग भरे बादे नौबहार चले चले भी आओगे गुलशन का कारोबार चले, इसको बे इंतहा पसंद किया गया हर जगह पर, हर दौर में, हर क्लास में, आप क्या समझते हो, इसकी क्या वजह थी? ये अल्लाह की मेहरबानी है। कुछ ऐसा था कि बहुत ये चीज तारी थी गाते हुए गजल आपने जिस अंदाज में गाई? हाँ नहीं, ये अल्लाह की मेहरबानी है। गजलें मेरी सारी पसंद की है लोगों ने, और अच्छी तरीके से गजलें मैंने सुनाई है लोगों को। आपको ये याद है कि बर्रे सगीर की नामवर गुलकारा लता मंगेशकर ने आपके बारे में क्या कहा था? हाँ ये याद है कि आप गले में भगवान बोलते हैं। आपकी क्या बात है, बड़ी तारीफ की, बहुत तारीफ से नवाजा उसने। आपने कभी उनके साथ कभी मौका मिला आपको उनके साथ गाने का भी? नहीं, वो तो बेचारी गाती नहीं, जब वो गाती थी। गाती थी नहीं, मुझे सब तो नहीं गाई, गाना भी नहीं गाया उसने। भारत जाके आपने बहुत दफा गाया है? जी हाँ, बहुत दफा भारत में बहुत गाया मैंने। और पाकिस्तान में भी जाहिर है, ये तो आपका मुल्क है। अल्लाह की मेहरबानी। क्या फर्क महसूस हुआ आपको दोनों जगह? कुछ फर्क महसूस हुआ दोनों जगहों पे? बल्कि मैंने यहाँ अच्छा गाया, लोग उम्मीद ही रखते थे कितना अच्छा गा जाऊंगा, गा गया, बस वक्त की बात है। नहीं, वक्त की क्यों बात है, आपकी रियाजत को बहुत दखल है इसमें। ना, रियाज बहुत किया मैंने। आपकी रियाजत, आपकी मेहनत, अल्लाह का तोहफा आपके पास। अल्लाह की मेहरबानी, मैंने बहुत रियाज किया है, बचपन से कर रहा हूँ। और कोई जिक्र, किसी से मुलाकात हुई हो आपकी जो आपको याद हो? नहीं, बहुत से लोगों से तो बहुत लोगों से हुई है। अच्छा, अपने साथी गुलकारों के बारे में कुछ कहिए। है? अपने साथी गुलकारों के बारे में कुछ कहिए। आपके जो साथी गुलकार थे या जो अब भी हैं, उनके बारे में। महनाज और फरीदा खानम है, बहुत से निकलेगी। आजकल की मौसीकी कैसी लगती है आपको? बड़ी अच्छी लगती है, नए अंदाज में भी गाया हुआ है और पुराना अंदाज भी अपनाया है, तो दोनों अंदाज मेरे हिट हुए, बहुत मशहूर हुए हैं। मेरे हसन साहब, लोगों को एक शिकायत है आपसे कि आपने शागिर्द बहुत कम बनाए। इतना टाइम नहीं मिला, टाइम मिलने की बात है। सॉरी। नहीं, आप प्लीज बिल्कुल महसूस न कीजिए। खांसी ने तंग किया हुआ है। आप पहले चाय पीजिए प्लीज। आप कुछ कह रहे थे? मैं तो यही कह रहा था कि क्या सुनाऊं मैं आपको, जो पूंजी थी वो तो सुना दी आपको।
नूर जहां जी के साथ आपने जाहिर है बहुत गाया, बड़े गाने गाए हैं, काफी गाने गाए हैं। कोई गाना याद है? नहीं, गाना तो याद है, गाने सारे याद है। अब कौन कौन से याद करूंगा मैं, बात तो असल ये है। लेकिन इस वक्त आवाज नहीं काम दे रहा है, गाऊंगा तो क्या गाऊंगा मैं। नहीं, हमें उसके कुछ बोल बता दीजिए, फिर हम सुनवाएंगे। हाँ जी, उसके कोई बोल आपको याद हो? जैसे प्यार भरे दो शर्मीले नैन। मेहदी हसन साहब, आपके बेटे भी गाते हैं? हाँ जी, आपके बेटे भी गाते हैं? गाते तो है, लेकिन शायद इस वक्त इनका मूड न बने। नहीं गाते। आसिफ गाते हैं, आसिफ मेहदी। हाँ। अच्छा। जवाब दो। जी कह दिया मैंने, कह दिया है, कहा मैंने कि आसिफ मेहदी गाते हैं। मुझे तो सुनाई नहीं दिया। जी मैंने कह दिया। जी बताया इन्होंने। आपके बेटे आसिफ मेहदी जो हैं, हाँ। वो गाते हैं, तो आपको क्या लगता है मेहदी हसन साहब कि वो आपकी जो मीरास है इसको आगे बढ़ाएंगे? हाँ, इंशाल्लाह बहुत अच्छी तरीके से पढ़ाएंगे वो, उम्मीद है उनसे। आप मुतमईन हैं जो सुर अल्लाह ने आपको दिया और जो सोच दिया वो उनकी आवाज में भी है? हाँ, जो अल्लाह ने दिया मुझे उनकी आवाज में भी है वो बात। अल्लाह करे कि वो अच्छे मूड में गा जाए, अच्छा गाए। उनका कोई गाना जो आपको पसंद हो? ये गाने तो सारे अच्छे गाए उन्होंने। अब जैसे प्यार भरे दो शर्मीले नैन, ये बहुत अच्छा गाया। कभी आपको लगा कि पाकिस्तान में आपकी वो कदर नहीं है जो आपको भारत में मिलती है? नहीं, ये तो नहीं कहूंगा मैं, इसलिए कि मैं ऐसा हुआ नहीं, बल्कि जो बहुत से गाने ऐसे भी हैं जो गा गया मैं, बाद में हैरत हुई मुझे कि मैं कैसे गा लिया मैंने। कोई याद है कोई ऐसा गाना? इस वक्त याद नहीं है। कोई शिकायत हुकूमत पाकिस्तान से कुछ कहना चाहेंगे आप? नहीं, ये तो नहीं, शिकायत तो नहीं मुझे पाकिस्तान से। शिकायत नहीं, जो काम पाकिस्तान में जो काम किया है, पाकिस्तान में जो हौसला अफजाई हुई है मेरी, वो कम नहीं है। मेहदी हसन साहब, लोगों ने आपके बारे में ये मशहूर किया कि आप नाराज होकर भारत चले गए हैं जब आप एक मरतबा अभी चंद साल पहले गए थे। ये झूठ है, ये बिल्कुल झूठ है। झूठ है, बिल्कुल झूठ बात है। आप सिर्फ किसी इलाज वगैरह की गरज से गए थे? हाँ, इलाज के लिए गया था मैं, लेकिन नाराज होकर नहीं गया, बल्कि सुनाया उनको, डट कर सर चढ़ के बोला हूँ। मेहदी हसन साहब, कभी आपको ये महसूस होता है कि जितनी आपने अपनी जिंदगी दे दी मौसीकी को, माली तौर पे शायद आपको उतना रिटर्न नहीं मिल सका है? नहीं, ये तो नहीं सोचता मैं, इसलिए कि एक तरफ देखता हूँ तो बहुत कुछ मिला है मुझे गाने में, और एक तरफ देखता हूँ तो कुछ नहीं मिला। जितना गाया मैंने उस हिसाब से कुछ नहीं मिला, तो अफसोस भी होता है। अच्छा भी गा गया हूँ और उसका मुआवजा नहीं मिला,
یہ بھی ہوا ہے، تو یہ گڑبڑ بھی ہوئی ہے. سنا ہے پاکستان کی فلمی دنیا میں اکثر فلم پروڈیوسرز جو ہیں وہ فنکاروں کے معاوضے ادا نہیں کرتے. نہیں یہ تو بات نہیں ہے، بڑھ چڑھ کے کرتے ہیں، وہ معاوضے ادا کرتے ہیں اور بہت اچھے انداز میں کرتے ہیں. آپ کو آپ کے گانوں کی رائلٹی وغیرہ ملتی ہے؟ جی ہاں ملی ہے، ملتی رہی ہے اور مل بھی رہی ہے، کافی ملی ہے. مہدی حسن صاحب چند برس پہلے انفارچونیٹلی آپ پر فالج کا اثر ہوا، کہ آپ مطمئن ہیں کہ آپ کا علاج وغیرہ کافی اچھا ہوا؟ نہیں اس میں مطمئن نہیں ہوں میں، آپ مطمئن نہیں ہیں؟ علاج نہیں ہوا ٹھیک نہیں ہوا، لیکن نہیں میں نے صبر کر لیا، کوئی بات نہیں، اپنا ملک ہے، ایسا بھی ہوتا ہے. ہوا میرا اچھا بھی ہوا، لوگوں نے بہت چاہا. اٹل بہاری واجپئی انہوں نے بڑی کوشش کی علاج کے لیے بہت زیادہ پریشان ہوئے تھے. وہ بلایا مجھے تو میں خود نہیں جا سکا کہ نہیں میں ان لوگوں سے علاج کو کیوں کرواؤں. یہ آنا کا مسئلہ آ گیا میری طبیعت میں، تو اس لیے ٹال دیا میں نے کہ نہیں جی مہربانی آپ کی، کروا لوں گا میں. خان صاحب حکومت پاکستان نے آپ سے رابطہ کیا کہ وہ آپ کا علاج معالجہ کروائیں گے؟ ہاں یہ تو کیا انہوں نے، یہ کیا تھا، رابطہ قائم کیا تھا انہوں نے، لیکن میں خود انکار کر گیا. حکومت پاکستان کو بھی آپ نے انکار کر دیا؟ حکومت پاکستان کو بھی آپ نے انکار کیا؟ انہیں کو تو کیا میں نے کہ نہیں میں خود کروا لوں گا، نہیں کروایا. بہت زور لگایا کہ آپ علاج تو کروا لیں، لیکن نہیں کروایا میں نے. کوئی انا کی بات آ گئی. آپ قومی سرمایہ ہیں. جی اسی لیے میں نے نہیں کروایا، اس بات کو دیکھتے ہوئے کہ یہ کہیں جی آپ نے علاج کیا تو خان صاحب مہدی حسن صاحب گانے لگے. خان صاحب مہدی حسن صاحب جو وزارت ثقافت ہے، کلچرل منسٹری ہے، آخر وہ کس لیے ہے؟ ان کا یہی فرض ہے کہ آپ تو قومی سرمایہ ہیں. جی تو فرض تو ہے ان کا، لیکن نہیں مناسب نہیں سمجھا میں نے، اپنے اوپر بات لے لی اور یہ سوچ کے کہ بھی میں نہ کرواؤں تو اچھا ہے. جنرل مشرف صاحب نے کبھی رابطہ کیا آپ سے؟ جی بالکل، جنرل صاحب نے بھی بہت زور لگایا کہ آپ آ جائیں، ہم تیار ہیں. ان کو بھی جواب دے دیا، تو جواب دے دیا میں نے کہا نہیں بھائی. فنکاروں کی انا بھی بڑی حساس ہوتی ہے. ہاں بس جی کچھ مل ملا کے دونوں باتیں آ گئی، کچھ ہماری انا، کچھ فنکاروں کی انا، لیکن خام خواہ کی ہم انا بنا کے بیٹھ گئے. اور کچھ کہنا چاہیں گے آپ؟ یہ بی بی سی کی عالمی سروس ہے جس پہ جس پہ آپ کا انٹرویو ہوگا. کچھ تمام دنیا میں جو پاکستانی ہیں، آپ کے چاہنے والے ہیں، وہ یہ سنیں گے، ان سے کچھ کہنا چاہیں گے آپ؟ میں ان سے تو میں یہی کہنا چاہوں گا کہ بھائی باؤ تاؤ ٹھیک رکھو، ہمارا آرٹسٹوں کی قدر کرو. آپ کو موقع ملا تو آپ جو آپ کی فاؤنڈیشن بنائی ہے آصف مہدی نے،
आरिफ मेहदी ने जो फाउंडेशन बनाई है, मेहदी हसन फाउंडेशन, तो वहाँ आप कुछ लोगों को चाहेंगे, कुछ सिखाना चाहेंगे, कुछ शागिर्द बनाना चाहेंगे? चाह रहा था, अभी भी चाहता हूँ कि ऐसा कोई रास्ता अब निकले। कैसा रास्ता? सिखाने का, सीखने सिखाने का। अब वैसे आप खुश हैं? हाँ, वैसे तो खुश हूँ मैं, अपने मुल्क में खुश हूँ, बहुत अच्छा। कभी सोचते हैं कि अब आप उस तरह से गा नहीं पाते हैं जैसे गाया करते थे? नहीं, गाता हूँ मैं, गा सकता हूँ। बहुत बहुत शुक्रिया मेहदी हसन खान साहब, आपने इतना वक्त दिया है और बहुत ही सब्र के साथ, हालांकि आपकी तबीयत भी नासाज है और ठीक नहीं है, तबीयत भी ठीक नहीं है, लेकिन आपने इतना वक्त हमारे साथ गुजारा, बहुत बहुत शुक्रिया।